এতিয়া আমাকৈ কবি अहम খবর দিউ পিয়া সদর عارف আলভি চাওয়া হে তসা ওভারসিজ পাকিস্তানন কে वोट जो حق ॾियारण जी कोशिशि कई आहे अॼु सॼो मुल्क़ चूंड नतीजनि ते सवालु उथारे रहियो आहे सदर आरिफ़ अलवी वधीक चयो त जेकॾहिं ई ओ एम मशीन हुजे हां, तो मसला हां। के आई, ए -ए आई, त मसला न हुजनि हा ओवरसीज़ पाकिस्तान खे वोट जो हक़ु ॾियणु ऐं एम मुंहिंजे दिलि जो जे वेझो हुया मुंहिंजो एतसाब ततमाद ऐं उमेद ख़तम थी चुकी आहे सदर आरिफ़ अलवी जो इहो चवणु आहे अहम ख़बर मां शेयर करे रहिया आहियूं सदर आरिफ़ अलवी चयो आहे त ओवरसीज़ पाकिस्तानी खे वोट जो हक़ु ॾियारण जी कोशिशि कई अॼु सॼो मुल्क चूंड नतीजनि ते सवालु उथारे रहियो आहे सदर आरिफ अल मशीन हुजे हा त मसला न हुजनि हा सदर आरिफ़ अलवी चयो आहे त असां ओवरसीज़ पाकिस्ताननि खे वोट जो हक़ु ॾियारण जी कोशिशि कई आहे अॼु सॼो मुल्क़ चूंड नतीजनि ते सुवालु उथारे रहियो आहे सदर आरिफ़ अलवी जो चवणु आहे त जेकॾहिं मशीन हुजे हा त न हुजनि हा सदर आरिफ़ अलवी वधीक ओवरसीज़ पाकिस्तानीनि खे वोट जो हक़ु ॾियणु ई वी एम मुंहिंजे वेझो